कल्लू है। हाँ, ये बात ला मैं समझ गया। हाँ। तरमर तरमर जात बिचारी रुख में चढ़त रहा है। अच्छा। अबे। फांसी लगाए बर जात रहा है। हाँ, हाँ, हाँ। नी दबा सकन। जवान के हाथ ले मरही तब। अबर मैं। दौड़त गया। हाँ। पट ले सिल तोड़ा। अरे करे। गिरता हाथ में। राकेश। अच्छा किया, किया। बात ना पूछो। हाँ। राम भैया के नाम ले। राकेश। हाँ। मैं कहता हूँ, हमरे घर की कहानी है। हाँ, हाँ। हमरे गांव के बदनामी होही, हाँ। हमर समाज के बदनामी होही, अइसे समझ के ना, घर के नाम लगा। बने किया बेटा, बने किया। अतरी गलती करे हम। ते गलती करे। ओ, फोकट काम नहीं करे। ते गलती नहीं करे श्याम, गलती तो मैं करेंव बेटा। मैं नागपुर से बुला दबा घर में यार, तो घर में कलम नहीं रखन देते हम। श्याम, मोर गलती ला माफ कर दे बेटा। मोर गलती ला माफ कर दे। नहीं गा। मोर गलती ला माफ कर दे। गलती ऐसे माफी मांग। ये बात ला जान ले ना। हाँ। ते सीधा जा घर। हाँ। ये बात ला राम भैया पूछबे। हाँ। सीधा जा घर। हाँ। ये बात ला राम भैया पूछबे। हाँ। 3 दिन हो गए लगातार जागत हूँ। हाँ। आधा पाव मार अउ तान के सुतबे। आधा पाव मारो, तान के सुतबे का। वाह रे बेटा राम। भैया हो, मैं तो ये राम ला मर्यादा पुरुषोत्तम राम समझत रहेंव भैया हो। येला अयोध्या नगरी राजा दशरथ के बेटा से ज्यादा दर्जा देत रहेंव भैया हो। लेकिन ये वो राम नो हे, ये तो नागपुर के पैसा चोर राम हे। हाँ, हाँ, एकर हजामत कर ले लेवा अपने। अब बोल, अब तेरा क्या होगा रे कालिया? बोल, बोल, मुझे कितना गोली चाहिए? हाँ? दबा बल्लू। हाँ। लाठी नहीं है बेटा, ये सिंगल नल्ली का पतली बंदूक है। बाबूजी, रहन दे तोर लाठी। अच्छा। अउ रहन दे तोर बंदूक। अच्छा। बाबूजी, हाँ। गलती तो करे हूँ। हाँ। निकाल तलवार, उड़ा दे मोर गर्दन। बड़ा तेवर वाला। Oh my God। डोकरा, डोकरा। हाँ। निकालो तलवार और उड़ा दो तोर गर्दन। निकालो विषम भाला, ठोंक दो तोर पेट ला। हाँ बाबू। ओ, अरे वाह। अरे ईंट के जवाब पत्थर से ठोकने वाला बहादुर बाप के हरामखोर औलाद। तोला का मारूं मैं? तोला मैं का मारूं? तैं तो वैसे भी ये दुर्रे टोला में मर के जियत हस रे मरहा तेरे। एक जिंदा लाश के तरह जियत हस। एकदम। बार बार माँ बाप से कसम से बात कर रहा। भाई। ये फंस मरी। एकदम सही बात बोला दादा। उतना हाँ, जो एक जवान। जैसा जवान। मुंह नहीं है तैसे दिखते। आज के दुनिया में जवान जवान लड़की मन के हत्या होथे, सब एकरे सन जवान मन के। एकरे सन खातिर होथे। जवान जवान लड़की मन ला फांसी चढ़े बर मजबूर हो जाथे। हाँ। सब एकरे सन जवान मन के। एकरे सन के खातिर होथे, भूख भूख। जवान जवान लड़की मन ला जहर खाए बर मजबूर होथे दादा। हाँ। सब एकरे सन जवान मन के। एकरे सन के खातिर होथे। अब मुंह नहीं है तैसे दिखे जोजवा। कैसे करबे? हाँ। लइका तोरेच के। आय, आय। गलती करे लगिस। हाँ। काट के तो नहीं फेंक सकत। नहीं फेंकन जी, कैसे फेंक के बताओ? एक काम कर, मोरो डहर ले एक बार माफ कर दे गा। कौन ला? एला माफ कर दे? हाँ दादा। माफ कर दे बाबू। कौन है जो हम? एला माफ कर दे मैं। भुला गे वो दिन ले। नागपुर में लेगिस, तोला कुकुर गति के करिस। नागपुर में लेगिस, तोला कटोरी धर के रोड में ला दिस। नागपुर में लेगिस, एक ठो चिरहा बंदिया में तरसा दिस हे। एकर बदले माफी मांगथस? एला कभी माफ नहीं करों, ये ले जगह साफ। इतना बात बोलथों तोला कोई गम नहीं है? नहीं है हमें कोई गम। नहीं है। इतना बात बोलथों तोला कोई गम नहीं है? नहीं है। यहू राम रहीम से कोई कम नहीं है। You are right, correct, my God। वास्तव में तैं इतना बात बोले बेटा, मोला कोई गम नहीं है। तैं इतना बात बोले, मोला कोई गम नहीं है। ये लड़की भी हनी प्रीत से कोई कम नहीं है। अइसने सब बहुत हमर घर के हाल। अरे वाह यार। अइसन हो गए हमर घर के हाल। हाँ। अब ते बन जा रामपाल। हाँ, मैं रामपाल बन जाऊँ। कहाँ दूसरे टोला के मन मोर का कही? लगता है तो, लगता है पता, ऐसे कही। दादा, हाँ। लइका मन गलती कर ली। हाँ। पर सियान के फर्ज बनथे। हाँ। बिगड़ी हुई बात ला बनाना। बनाना। आज भी कहीं नहीं बिगड़ेगा। हाँ, ऐसे ना। इकर मन के शादी करवा देबे, हाँ। बड़ा पुण्य आत्मा हो जाबे दादा। ओहो, आज तो मैं तोला जिंदगी भर बिना पढ़े लिखे समझत रहे हूँ श्याम, लेकिन वास्तव में ते पढ़े लिखे से ज्यादा महाज्ञानी हस बेटा। यार, यही ना बोले हे, कोटि अपराध बालक करही, मात पिता हिरदय नहीं धरही। जा ले जा मंदिर में एमन ला, और अपन समाज के नीति नियम के साथ, हार फूल के साथ एकर शादी लगा दे बेटा। जा, जा। मैं अभी जा। जा बेटा, जा। भौजी, आज हमन, ए डहर तो मोर दादा खड़े हे। हाँ बाबू। साइड में राम भैया खड़े हे, तोर पालन करने वाला राम, तोर पालनहार राम, ओकरे चरण में जाके झुक, अउ तोला कोई स्वीकार नहीं करिस, ते कपार के ठोक। पाँव परत हों जी। खुशी रह जानकी। जानकी, माफ कर दे जी। जानकी, हाँ? तैं माफ कर दे कथस जानकी, मैं तोला का माफ कर सकथों जानकी? सारी गलती तो मैं करे हूँ, गलती मोर से होए। जानकी, तैं मोला एक बार माफ कर दे। दोनों जन के राजी में होए गए। दोनों गलती है। एक हाथ से ताली नहीं बजे। एक घर के आधार कार्ड बनबे नहीं करे, तो कहाँ 35 किलो चाउर मिल गया? आज रेत करा बोल जाई। मैं अभी जा, जा, तत्काल, जा, इसी वक्त, जा। कहाँ जाऊँ? नेवता देला। फुटुक पारा सिर टोला। सिर टोला, वहाँ के फुटुक पारा खूब है। हमर बीच में माड़े हे देवी या देवता। हाँ। हमर बीच में माड़े हे देवी या देवता। अब आप सब्बो झन ला देवत हों मोर बड़े भैया के शादी के नेवता। नेवता। बड़े भैया राम, भौजी ले जा मंदिर में, अउ मांग में भर दे लाली, भौजी के मांग में भर दे लाली। आप मन चुपचाप काबर बइठे रहो। एक बार बजा देव जोरदार ताली, जोरदार ताली, जोरदार ताली। हो गई कभी आप। लड्डू नहीं मिले। छट्ठी में बलौनी। छट्ठी में बलौनी, छट्ठी में बलौनी। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम ध्वजा, ओम मंगलाय मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरि। या देवी। भुलवा देता तू मन। का कहते नहीं जानते हो। उसी ना बेटी तो माँ के से अब तो जुड़ा गे तोर साथी। जुड़ा गे। अब जुड़ा गे तोर साथी। जुड़ा गे। फिकर मत कर। दू चार दिन में जे तोर नाती। जरूर ही। तान होही हमर घर छट्ठी। होही। होही, होही। आना है। आना है। आना है। दबा खाना है। छट्ठी। होही। सब ले लेगहूँ तान दारू भट्ठी। और कोई खर्चा कम होही ना, हमर खेत ला बेच देबो अधिया। कोई चीज तो अगर कम पड़ही, हमर खेत ला बेच देबो अधिया। अब फिकर मत कर बेटा, दुर्रे बंजारी वाले मन बस तीन ठन लाबो बधिया। दादा, वाह। एक ठन बात कोन बोले? हाँ। जाए समय मोला बोले रहे। हाँ। देख बेटा, हाँ। परदेस एक कर ले। बोले रहे हो श्याम। ये बात मोर समझ में नहीं आई। हाँ। आज समझो। समझे ना? परदेस जाके बाद हाँ। मैं कहाँ कहाँ नहीं भटके हूँ। हाँ बेटा। जगह जगह धोखा खा हूँ। हाँ श्याम। जगह जगह ठोकर खा हूँ। हाँ बेटा। ले दे के मैं घर में आऊँ दादा। हाँ, हाँ, हाँ। आज मैं समझ में, बाकी मैं परदेस एक कर ले। कर ले, छोटे श्याम। आज के बाद हमला परदेस नहीं जाना। नहीं जाना है। बेटा। हमर छत्तीसगढ़ में का नहीं हे? का नहीं हे? सोना, चांदी, हीरा, मोती, हाँ। सारी खजाना हमर छत्तीसगढ़ में भरे हे। इहाँ जीना मरना हे। जीना मरना हे। इहाँ हमला खाना कमाना हे। यही कमाना हे। हाँ। तेकर ले एक काम करो राम और श्याम, बेटा राम, एक काम करो बेटा, आज के बाद ये परदेस जाए के दिन ला भुला जा बेटा। यही धरती के माय पीला सेवा करबो अउ चलो जुरमिल के ये धरती के सेवा। चलो संगी जुरमिल कमाबो।